ए भैरी। अरे पारो। हाँ। अरे अबे नी। हाँ। चल तो खाना वाना निकाल, चल तो। का होगे? अरे खाना वाना निकाल, मैं एती तेती घूमे जाए पड़त हे। सुन ना, मैं का कहत हूँ पता है? आज ना हमर मोहल्ला में वो पड़ोसी दीदी रहिथे, आज ओकर भाई आए रहिस ओला लिए बर। ओकर भाई आए रहिस? हाँ। तो ओकर भाई ले तोर का काम हे? ओकर आए रहिस, ओकर तो लेहे बर आए रहिस। अरे, अउ वो ना काली जुआर बाजार गे रहिस हे। बाजार गे रहिस? त? का करे गे रहिस बाजार? अइसने लुगरा लाए रहिस हे, कतका अच्छा अच्छा लुगरा लिए हे। सही? त? त मैं तोर बर ले जाऊँ का रे मटमटी लुगरा? एक महीना हो गे लिए नहीं हस। एक महीना तो तू हर महीना ले हो तोर बर। अच्छा अच्छा डौकी के चक्कर में पड़ जात हूँ दादा। त कैसे? अरे, त कोई हर महीना लुगरा ले हे रे अड़ही। त उमन कैसे लेथे? मस्त एकदम नया नया लुगरा लेके आथे। ओकर नहीं लेवे, कोनो देत हे ओमन कते। कब जो आदमी हे त कब और वाह। दिन हो के बिहाव हो, फिर समझे नहीं रहे। अब के जमाना में कौन देथे तो अपन दुनिया से का मतलब हे? उमन कितना का कोनो पड़ोसिन मन? नहीं गा, मतलब कोई नहीं भड़काया करे। ले ते मैं नहीं जाना कुछ, ते खाना वाना निकाल। 3 महीना हो गया, अभी तक ते मोर बर लुगरा लिए हस? ले दे हो ना, ले दे हो, काहे ते हड़बड़ात हस? और सुन, सुन ना। ले, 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 बात कर। त सुनबे त? त का सुनो, बता ना, त तोर का तो रोजे त सुनत हँव, त तोर के नहीं, अपन डौकी के नहीं सुनिहँव, त पड़ोसिन के सुनिहँव। आ त सुन तो। ले, ले, बता। आज ना हमर पड़ोसी दीदी के ना भाई आए रहिस ओला लिए बर। त मैं कही, तहूँ जाबे का ओखरे लंग? अरे, ते काबर नहीं समझत हस? त बता ना दादा, खुल्ला बता दे चीज बात हे कि तब तो मैं जानिहँव, तब पड़ोसी के भाई आए रहिस, पड़ोसिन के भाई रहिस, त मैं का जानिहँव, बता तो। अउ ना कितना अच्छा साड़ी पहन के गे हे, एकदम मस्त दिखत रहिस हे। कैसे, का बात हे, कुछ बता ना रे दादा, तब तो मैं समझिहँव। अरे मोला ना तीजा जाना हे। हाँ, तीजा? हव। अरे, तैं तीजा जाबे त मोर एती बीजा निकल जाही रे डौकी। अरे, साल में एक बार होथे। अब मैं भाई ला फोन करके बुला जा रहे हूँ। लइका मन के ले तो बता। तैं देखबे। मैं नहीं ये सकले सकूं त तैं चड्डी कुर्ता ला। सुन ना। आज जाहूँ, काली जुआर। अरे मैं नहीं ये इस रांधे पसाए बर तकलीफ होथे डौकी, ते समझत काहे नहीं? तीजा, नहीं, तीजा, मैं नहीं जाऊँ, नहीं जाना है। मैं अपन भाई ला फोन करके बुला जा रहे हूँ, तीजा जाऊंगी। वो झंझट। अउ और ना भाई हर आही। जीव झन खाए दादा, मैं बतात हूँ, तो नहीं जाना है तीजा, मैं भेजिहूँ तब तो जाबे। मैं बता देत हूँ, शाम कुन भैया हर आही, अउ अभी चल ते मोर बर लुगरा लिए। ले मैं बाद में सोचिहूँ, ले तो तैं मोर बर खाना निकाल कर दे। जाहूँ। ले, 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 मैं बताहूँ तोला, ले, ले। हाँ, जाहूँ मैं हर, हाँ, नहीं जाना मैं। ये भाई के फोन लगात हूँ, नहीं लगत हे, का हो गया एखर मोबाइल ला? लगिस, लगिस, लगिस। हेलो। हेलो। कहाँ हस भाई, तोर फोन कैसे नहीं लगत हे? मैं तो घर में हूँ। हाँ, अउ कैसे ले बर तो आहूँ कहे रहे? हाँ, आत हूँ। त कितना टाइम आबे? ये दे, आधा घंटा पहुँच जाहूँ। जल्दी आ। हाँ, हाँ। नहीं तोर भाटो संग झगड़ा हो जाबो, नहीं जान देव कहत हे। काबर? तीजा मत जा, लइका मन ला कोन संभाली कहत हे। नहीं, तो मैं आत हूँ ना आधा घंटा में। हाँ, ले जल्दी आबे, हैं? हाँ, हाँ। हाँ। रात के मैं सूत परेंव देसी मार के। तीजा जाए देबे से नहीं करव, एकरे कारण मोको दारू पिए ल परे। घर कती चलना चाही, तीजा भेजने से नहीं होला। तीजा झन जाए के तो मोको दारू पियाऊ ले। चल, एकर तो मैं घर में आज एखर लंग निपटत हूँ। ये तो आज मैं मार तक के परही एक आज। कैसनो करे तीजा नहीं भेजना है, मैं नहीं भेजना है, ये उमर चुंदी बेचा जाए। अबे हे कन, हे डौकी, हे डौकी, बाहर निकल बे। इस साले हे तो कहाँ हे एखर ना, हमको डंडा खोजे ल पड़ही। एखर मार मने तीजा नहीं जाना है, नहीं जाना है मने नहीं जाना है। ये अपने आप को समझथे का? चल, एकर तो है रे मोर डंडा है। है मोर डंडा, है डंडा है मोर तो समझ में नहीं आथे। डंडा ला। डौकी का मानना रहिथे त। कनिहा टूटही के नहीं? डंडो तको साले गिर गे। ए डौकी। का होगे? ए दिया रे। का होगे? अरे बाहिर निकल। समझथस का तैं, एती आ। का होगे? अबे डंडा काबर लाए? ए डंडा ला, अरे डौकी हे ना। ए ला मैं हर आगी जलाए कहिके लाए रहेंव का। तो एक ठीक ला मैं चूल्हा में जोड़िहौं। हाँ, अरे एक आगी जलाबे कहिके लाए रहेंव। अब काय बता? डंडा का तो आगी जलाए ले दिए हँव। पहले फेंकत का हे जगह, घर अरे, ये जगह तो मैं मढ़ाए रहेंव, गिर गे त मैं का करूँ? अब बता। तोका नहीं जाना हे। मैं अपन भाई ला मैं बुला डारे हूँ फोन करके, मैं नहीं जाना, मैं जाहूँ। तोका नहीं जाना हे, माने नहीं जाना हे, समझे? अरे जाहूँ, मैं अपन भाई मैं बुला डारे हूँ। मैं कुछ नहीं जाना, फिर तोर मोर फिर लइकन के चड्डी को कौन धोहे? मैं धोहूँ। तो एक दिन बर धो लेबे, नहीं होय कुछ। नहीं जाना, हाथ से नहीं खिहाय, गड़े रही। मैं नहीं जाना एती बर, अब मैं जाहूँ तीजा, मैं जाहूँ। ते दारू पिए रोज जाथस, मैं मना करथों का? बता तो। बैठ चल पहले, बैठ। नहीं, पहले मैं वो मोला बता दे। मैं बैठ बोलत हँव त चुपचाप, नहीं जाना हे तोला, बैठ एती। एखर मतलब मोला जाय ल देबे ना? अरे नहीं जाना हे, कहाँ जाबे? तीजा माने बर। अरे दादा, तैं तीजा चल देबे रे मोर पारो, त लइका के चड्डी ल कोन धोहे? मोला एक बात बता, तैं रोज दारू पिए बर जाथस, मैं तोला मना करथों? मान जा डौकी, मत जा वो। मैं नहीं जानों, मैं जाहूँ, मैं जाहूँ तीजा, मैं जाहूँ, मैं नहीं जानों। हाँ, बताओ रे। मैं जाहूँ तीजा। लड़त हँव, वो नहीं अपने फदिया ते। अरे तो मोर बात का तो मोर माने कर रे डौकी, तैं कुछ समझदारी कर, मत करिहौं तो करिहौं का घर में अकेला मैं हा। इतना जुआले मैं तोला जाए बर मनात हँव, त ज्यादा मोर सर में नहीं चढ़त हस। तैं नाटक मोला मत कर। मैं करत हँव नाटक कि तैं करत हस? तैं नाटक करे, मोला बुरा। देख, अइसने मना मैं मार पीट देहूँ, त फिर मत कहबे मोला कि डौकी जात होके मारथे कहिके। कारण मैं पी पा के आत हँव, तोर कैसे? तैं मोला नहीं जान देबे का? तैं मोला नहीं जान देबे? अरे नहीं जाना हे, लेकिन मैं बैठा नहीं, तैं उठ। ये डौका का मार देबे तैं हो। हाँ, मैं मारहूँ। कैसे तैं मोला तीजा नहीं जान देबे? कैसे तैं मोला तीजा नहीं, गाँव के मैं जाथे। नहीं जाना हे, मैं नहीं जाना हे। मैं देख, मैं दे दूँ ना भड़ाभड़ मैं, हाँ। ये तो डौका का मार देबे तैं। हाँ, मारिहौं। तोला डायन नहीं हे डौकी संसार में। तोला शरम लागथे जब मैं बोलत हँव मैं तीजा बर जाहूँ जी? मोला तीजा बर नहीं भेजना हे, मैं नहीं भेजना हे। तोर बहिनी कैसे? तोर बहिनी कैसे तैं जाबे लिए बर? मोर डौकी हे, त डौकी बर। ए, शाम से रही मैं मार पीट देहूँ मैं, हाँ। ले तैं कैसे मारबे? कैसे नहीं? अइसने करके झड़ा से मैं दे देहूँ। मोला जाने तीजा, मोला जाने मैं तो नहीं जाना हे, मैं नहीं जाना हे यार, मोर बात का तो मान। मैं एक बार नहीं, हजार बार बोले, मैं जाहूँ, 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 जाहूँ। तीजा, तैं तीजा जाबे, मोर बीजा निकल जाहे ती मैं कैसे करिहौं? एक दिन बर नहीं हो सकत तो कुछ नहीं होय, तैं रह जाबे एक दिन बर। साल भर में एक दिन आथे तिहार। महतारी झन जाओ। मैं तोर महतारी नो हँव, मैं तोर घरवाली हँव। पाँव मत पर मोर। ज्यादा। मैं जाहूँ तीजा। मैं जाहूँ तीजा। तोला शरम लगथे, गली में लेके मोर से झगड़ा कर दे। तो झगड़ा करवे के उपाय करथस। जब मैं बोल दिया ना, मैं तीजा जाहूँ कहिके। नीचे रख, संसार के सुनत हे तेन, फलाना के डौकी, शेखर के डौकी, ऐसे हे, ऐसे हे। हाँ, तो मोर इज्जत जाथे, तैं का जानबे? तैं करथस ओला। घर में जब मैं घर में आवाज नीचे रख, आवाज नीचे, समझ? मैं नहीं जानों। तैं अपने आप को समझथस का? मैं नहीं जानों, मैं जाहूँ तीजा। बात का माने का? मैं नहीं जानों, मैं जाहूँ तीजा। मान जा, मान जा। मैं जाहूँ, छू मत मोला, मैं जाहूँ। सरपंच भैया। हाँ भाई। खेती किसानी हो गे? हाँ, हो गे खेती किसानी का। तो बढ़िया जल्दी निपटा दे रे। हाँ, इधर जल्दी निपटा दे रे, रोपा उपा लगवाई रहिस हे, रोपा उपा लगवा दे रे। का करबे, थोड़ा पानी ज्यादा ध्यान से, ये यहाँ से पानी के ना। हाँ, हाँ। तो ये पिछवा गे मोर हे। अच्छा, अच्छा, वही में थोड़ा टाइम हो गया इसका, थोड़ा टाइम हो गया। अच्छा, अच्छा। अरे हो गया है इसे काम। अच्छा, अच्छा। खैर, हो जाही अब। हाँ। पानी वानी अभी मौसम में देख थोड़ा अच्छा गिरत हे। हाँ, हाँ, सबके काम हो जाही। ठीक है, पानी गिरत हे। हाँ, हाँ, हाँ। खैर, खेती किसानी अब जो है ना, हो जाही कर देवा। हाँ, काहे सबके अब पानी वानी होके गिरत हे, तो सबके अब एक महीना ले पूरा सबके कंप्लीट हो जाही। ज्यादा बचे नहीं है, वैसे भी किसान मन हाँ, किसान मन बस, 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 तो हाँ। बहुत बचे, बचे है, चला, ठीक, ठीक, ठीक। नहीं, खैर, हो जाही, हो जाही, खेती किसानी हो जाही। हाँ, हाँ। हाँ, पूरा हो जाही। कस गा, बढ़िया। पंच भाई? कैसे गा? इहाँ दे घर में काय काय हाँ, हाँ होथे, चल तो देखबो। का होथे का? पता नहीं, चल तो, चल तो। लड़ाई होथे का? मियाँ बीबी के लगत हे, आवाज सुनात हे, चल तो देखो। चल तो, चल तो भाई, का बात हे? अरे। झगड़ा होथे, अरे, चल तो, चल तो, चल तो, देखो, चल तो। कैसे करा हे तुमन? का हो गया? अरे, मन कोन हे? का बात हे? कोन हे मन? अरे, अंधरा, नहीं जानस का बात हे? ए, सरपंच, सरपंच हे, नहीं जानस? का बात हे भाई? सरपंच, अपन बर सरपंच होय रे डौकी, मोर बर अरे, तो कैसे करबे? अरे, दरुहा के चक्कर में मैं कहता, मैं जाहूँ तीजा। ये सरपंच के कोई रुक ना, रुक ना भाई, सरपंच, सरपंच के। त पहले सरपंच मन बर कुर्सी ला रे डौकी, ते बैठा रही। निर्णय सरपंचे करही, अब आगे ना, निर्णय सरपंचे करही। फैसला हाँ, होही। ठीक है ना, अभी शांत रहो। शांत रहो भाई, हाँ, शांत रहो। फैसला करब, शांत रहो। नियम तुमको मैं बताऊँ साहब, बैठा सरपंच साहब। हाँ। अरे ओती नहीं, एती लगा सरपंच मन बर कुर्सी। लगा ओती, एती लगा। बैठा भैया। चलो। हाँ, बतावा, का का बात हे? ए डौकी जाहूँ कथे तीजा, रुक रे, एती हो कगरा में। अब ए तीजा जाहूँ कथे। अच्छा। त दे तीजा जाहे त मोर निकल जाहे बीजा। तीजा नहीं भेजना हे, नहीं भेजना हे। अउ ऊपर ले अपन भाई के फोन लगा रहे, वो तीजा लेगे अवइया हे। अब मैं डौकी के नहीं भेजहूँ जी तीजा। का करना हे सरपंच मन, तुम बतावा, बता का पंच साहब। अरे देख, अरे तीजा हो, तिहार हे, ए, हमर 12 महीना के तीजा तिहार हे। हमर छत्तीसगढ़ के सबले हमर बड़े तिहार हे, बेटी माई मन के। हाँ। कैसे नहीं भेजो का था? बता दे सरपंच। हाँ जी। ये गलत बोला। गलत बोलत हे। अरे तोरो तो बेटी बहनी तो होही। मोरो घर तो बोला रे दादा हो, सरपंच साहब मन। अपन बहनी ला अभी तहर जाबे तीजा लिए बर, मोला ते रोकत हस। त मुंह बंद कर, तीर म रहो। डौकी आज, डौकी बरोबर रहो, समझ गए? सीधा से रहे कर। जब मैं जाहूँ ना तीजा, तो मैं जाहूँ, मैं तीजा। मैं बोल दिया ना, मैं जाहूँ तो जाहूँ। तो नहीं जाना हे, मैं नहीं जाना हे। तो कैसे मोला रोकत हस, मैं देखत हूँ। ले, ते कैसे जाबे, मैं देखत हूँ। सुन ना बाबू, अरे तीजा तिहार मा बेटी बहनी के मेन तिहार हे हमर छत्तीसगढ़ के। तोर बेटी बहनी नहीं का, ओला कैसे नहीं भेजो का था? हैं? छुरा मैं लाओ ना भेजो जी, न को नहीं जाने। भेज ना, जा दे। जाहूँ ना, जाहूँ ना। 12 महीना के हमर तिहार हे हमर। पहली मना लेव। मत जा रे डौकी, मोरो का देख। हाँ, हाँ, करत हे सब। नहीं, मैं जाहूँ। ए, मारे पीटे करत हे, सब देखत हे। मारे पिटाई करत हे, सब देखत हे गाँव के जनता। तो? मैं जाहूँ तीजा, मैं नहीं जाहूँ। अरे, समझा दे। डरा रे बाबू। या पोरा में भेजो का? हाँ, पिए हे तेकर मतलब थोड़े पीते। हाँ जी। इन गाँव के पंच, सरपंच, सब जी बैठे हे। अब ले तीजा के नियम हमर गाँव के बसहा के चेंज होना चाहिए, मैं नहीं जाना। का चेंज होए जानथस? बता तो, अब ले चेंज होना हे। हमन जाबो तीजा, ई मन घर में रही, हम जाबो कहाँ? अपन ससुरार जाबो। अच्छा। अउ हाँ। जम्मो सारा साढ़ू सकलाबो अउ कुकरी दारू खाबो। वाह। ठीक? कैसे का पंच महोदय जी, बात तो सही बोलत हे। एक आध हमू को देखना चाहिए तीजा मनाए बर। ए, सब्बो साढ़ू भाई एक जगह इकट्ठा होबो, अउ मस्त ससुराल में जाके दारू पीबो, मुर्गा खाबो, मजा आ जाही। अरे, का मजा आही गा। ए, का घर चलत हम इसने तीजा दर हमू मनाए जाबो इधर के। ठीक है। हैं? बढ़िया है, मजा आ जाही। है ना? नहीं, हाँ, ठीक तो कहा। हमको वैसना मौका मिलथे, कम से कम हमू तीजा मनाए चलिन ससुराल मा। देख तो जी, वो पंच अउ सरपंच मन का बोलत हे? अरे, देखत त हाँ। हमर झगड़ा मा हे कि ओमन एक दूसरे संग बात करे बर आहे? का पता का का सलाह देथे सरपंच सुन तो, सुन तो, का बोलत हे ओमन जान। जब पूछा था, पूछा था। अरे का बात, का गोठियाथे सरपंच साहब, कैसे का सलाह होवत हे? अब इंकरे सलाह हो, सलाह रे डौकी, तीजा झन जा कथम बात करनी हे। तीजा में भेजे पड़थे रे बाबू, ए हमर आपसी बात, हमन पंचायत के बारे में बात करते हैं हमन पंच सरपंच। देखे, लेकिन तीजा में भेजे पड़थे। मैं थोड़ा स्कीम बताए हूँ, कैसे लगी? ये दुनिया के रीत रिवाज हे, तीजा में माई लोग का भेजे पड़थे। अब हमन जाबो तीजा के नहीं नहीं बने। नहीं बने। माई लोग के तीजा हे, हाँ, 12 महीना तिहार हे। हाँ, ओकर भाई मन आए हे तो ओकर भाई मन ले आथे, ओकर भेज। हाँ, भेज दे। यही हमर फैसला हे। कतके बेरा हे रे डौकी तोर भाई हे? ए, मोर भाई बस पहुँचने वाला हे घर। भेजे ल परही साहब। हाँ, भेजे ल परही। लेवा दादा। सबके बेटी बहनी के सबके बेटी बहनी के धन्यवाद सरपंच, बने ला समझा दिए, पाँव परत। आनंद रहा, खुशी रहा। भाई संग चल देबे। लेवा दादा, हाँ, हाँ, ओकर भेजबे। लड़ाई झगड़ा मत हो, हमन जात हन। पीबे पाबे तो सोच ले, पीबे पाबे तो सोच ले। कर देबे। आज के बाद नहीं पियों सरपंच। जात रहे, हमर रोजगार के काम चलत हे, तो जात रहे हमर साइड। तो हमन देख सुने हन ना तुहर झगड़ा, तो का झगड़ा समझात रहे तो ओकरे बर हम आ गए हमन। झगड़ा नहीं होय। हाँ, झगड़ा मत हो। पाबे मत। अउ पीबे मत, एकर भाई आही तो तीजा में भेज देबे, हमर दुनिया के रीत रिवाज हे, तीजा में भेजथे। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है। जात हन, झगड़ा मत हो, झगड़ा मत हो, हाँ, तीजा में भेज दिहा। हाँ, भेज दो। ठीक है, हाँ, जात हन हमन। कैसे? मोला मना करे रहे, मत जाबे तीजा। तोरो पाँव, डौकियो के पाँव परे ल परही सरपंच मन के मत पर, मैं कहता हूँ, मोला पैसा दे, मैं जाके लुगरा ली। चल, चल, त वो चल। का करे जाबे, घर से चल। चल ना तो, अरे नशा में तो दूरा के नहीं पात हो। ये दे भैया, दीदी मन के घर आ गए। तो चल ना। चल ना, चल। चल ना। दीदी, ए दीदी। कौन है? आई, आ गए तुमन? हाँ। चला, चला, घर में बैठिया, चला। यही घर हरे ने, चला। अच्छा, नया बनवाया है का दीदी? हाँ, ये बनवाए हन, अउ तोर भांटो पियाई के चक्कर में, ये घर के अभी तक पैसा नहीं पटे ज्यादा। अरे, कैसे करत हा तुमन? अरे, ओती ले आत हा, नहीं देखा? अरे, मन कोन हे, कैसे पाँव परत हे? कोन हे उमन? कोन हे मन? ए, मोर बड़े भाई हे, छोटे भाई हे, तुम्हर सारा हे। अंधरा हो गए हे। अब हे तुम्हर अंदर में आवत। पागल। आई मन ले हे आहे, जंजाल करे बर। आवत बनाओ। कुर्सी वो घर हे, तुमन यहाँ बैठा, मैं तैयार होके आती हूँ। हाँ। हाँ। तो कैसे रे सारा हुआ? तो घर का जी मोर सास मन के का हाल चाल है सबके? सब ठीक है। सब ठीक है ना? तो तोर बहिन कै दिन रखिया बे? रही एको हफ्ता। ज्यादा दिन मत रखिए, बिल्कुल पहुंचा दे। हाँ। अरे, तैं इमला भी तक कचर कचर करना चालू कर दिए ना। नहीं, कुछ नहीं। बने खवाई पियाई से नहीं बहिनी, तो के पूछा था। हमन खा ले वो होटल भी, चला भाई, चला, चले। तो कब जल्दी हो गई? हाँ, जल्दी हो गया, चल, उठ जाता है भी भाई। चला, हमन जात हन तैं। खुश रहो, खुश रहो, ज्यादा दिन भर नहीं है। हाँ। मयारू तोर बिना मैं कइसे जिहाँ बता दे, छोड़ के मोला जावत हस त जहर घलो ला पिया दे।